डियासाहब टाउन कमेटी वार्ड नंबर टे जे काउंसलर के मिलियल हुकूमती राशन पंहिंजनि में विरहाइणु ऐं ग़रीबनि खे नज़र अंदाज़ करणु ख़िलाफ़ु मुतासिरी नवाबशाह रोड ते एतिजाज जी मुज़ाहिरो करे धरणो हणी टायरनि खे बाहियूं ॾेई रोड बंदि करे एस एस न्यूज़ रिपोर्टर गुलज़ार गुलमंगी मूजिब देहु छवीह दे ऐं नुसरत रहवासी बरसाति मुतासिरनि मोहम्मद नवाज़ सोलंगी गुलाम हैदर अलहदाद ग़ुलाम अकबर अब्दुल रज़ाक़ सोलंगी ऐं ॿियनि दांहिद चयो आहे वार्ड जो काउंसलर सरकारी राशन पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे ॾेई रहियो आहे असां ग़रीबनि खे ओताक तां धिका ॾेई कढी छॾे थो हुननि जो चवणु हो त राशन बि उन्हनि खे ॾेई रहियो आहे जेके में हर सहूलियत सां वेठा आहिनि असां रेलगाॾीअ जे पटरी रोड ते वेठल ॿिए घर थियलु मुतासिरनि खे धमकियूं ॾेई रहियो आहे हुननि शद बेनज़ीराबाद ऐं पीपल्स पार्टीअ जे अॻुवाणनि खे अपील कई आहे त काउंसलर ख़िलाफ़ु कार्यवाई करे खेन फाका कशी खां बचायो वञे नाज़रीन वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा न्यूज़ वेब चैनल असांजे चैनल लाइक ऐं सब्सक्राइब करणु विसारींदा